اللہ کے کعبے میں دو بدھ توڑ رہا ہے، اللہ کے کعبے میں دو بدھ توڑ رہا ہے، اللہ کے کعبے Hey!
हर काम से जो मस हो के चले गए आबाद के परचान से जो मस हो के चले गए आबाद के परचान से जो मस हो के चले गए लगेंगे। गुरबाद में फरिश्तों